गणेशाय स्वाहा। स्वाहा। अरे यार, भांग तो छना गे, अब एला पी के देखना चाहिए। अंग नीली भंग पीली, भांग पीकर देख ले, गुरुजी आते होंगे, जरा सपट करके देख ले। अरे, आज कुटिया कैसा सुन्ना दिखत हे? कहाँ गए रे नक्षत्र? नक्षत्र? अरे नक्षत्र! नक्षत्र! अरे नक्षत्र! जी गुरुजी। प्रणाम गुरुजी। आज कहाँ गए? मैं, हाँ, मैं गुरुजी कुटिया के अंदर में है। तो का करत रहे तुम कुटिया में? कुटिया में मैं, हाँ, भांग छनत रहे गुरुजी। भांग के बच्चे, अते काबर भांग पीथे? कैसे करबे गुरुजी, भांग पिए बिना मन आता नहीं। अरे यहाँ मैं का देखत हूँ, गुरुजी के आँखी लाल लाल, बहुत जले हवय। का बात हे गुरुजी, अते गुस्सा में काबर हवय? अरे मोर ऊपर का बीते चलत हे, का जानबे रे? हाँ गुरुजी। दिल में खार हे। खार हे? वो खार हे? अरे, तब तो गरम पानी लान के पाँव ला सेक। अउ माथा ला झटक ना। अउ गला ला मसाज ना। हाँ गुरुजी। आज राक्षस मन पीछे नहीं दिखत रे। नहीं तो दिखत गुरुजी। कहाँ चल रहे हो हमारे? आलू नहीं मिले तो मन। का पता गुरुजी, कोनो में खा पी सुते होही। मुंह फाड़े खाए। तो एक काम कर। हाँ। जंगल ले लकड़ी ले आ। हाँ। अउ कमंडल में पानी ले आ। अउ ये सब सामान ले आ। सकेल ले बेटा। हाँ, जी गुरुजी। तो कौन कौन मंडल ला लानू? कमंडल ला लानू, 36 मंडल ला लानू? 36 मंडल नहीं कहा जाता, एक कमंडल पानी ले आ अउ लकड़ी ले आ, पूजा के सामग्री सकेल ले। हाँ, ऐसे पूजा के सामग्री के सकेले के नाम लकड़ी। हाँ। ये जात में कुछ जरूर जावत है। हाँ। ए गुरुजी, कमंडल में जल अउ लकड़ी ले आए, कहाँ रखूं गुरुजी? मोर सर पे रख दे। सर पे रख दो। अरे मोर नीचे रखने, नीचे रखे कारण से तो मोर सर ऊपर रख है। ए, तो नीचे में रखूं गुरुजी? थोड़ा आसन ले झाड़ दे। हाँ गुरुजी। जल, जल गदा पड़ गए। हाँ गुरुजी। फिर दूसरा फेंक दे, दूसरा जल ले आ। दूसरा ना, फेंक दो गुरुजी। फेंक दे। फेंक दे गुरुजी। हट रे। तो जल ला फेंक के, कमंडल ला फेंक के मैं रे। ए, कमंडल फेंक देगा। ए, गुरुजी, कब फेंके हम? जा, दूसरा जल ले आ। दूसरा जल ला। हाँ। अरे नक्षत्र। हाँ गुरुजी। अग्नि प्रकट कर। अग्नि प्रकट करो गुरुजी। ओम। ये दे प्रकट हो गए गुरुजी, अग्नि प्रकट हो गए गुरुजी। हो गए गुरुजी, चल शुरू करता हूँ गुरुजी। हाँ। चल। मंत्र पढ़व का गुरुजी? हाँ। ओम रावणाय स्वाहा। ओम कुंभकर्णाय स्वाहा। ओम विभीषणाय स्वाहा। अरे मूर्ख, हाँ, कहाँ मंत्र पढ़ रहे तेरे? एला मैं रावण से पाए हंव गुरुजी। वइसना नहीं पढ़े मूर्ख। का कइसना पढ़थे गुरुजी? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम इंद्राय स्वाहा। हे भैया माई, रात दिन हमन रास रंग में मदिरा शराब में बूड़े रहिथन, लेकिन का तोला कुछु आभास होवत हे भाई? ओम वरुणाय स्वाहा। मोला कुछु आभास नहीं होवत हे का? कुछु आभास नहीं होवत हे। काहे लागत हे भाई? इंद्राय स्वाहा। कुछु आभास नहीं होवत हे भैया तो, लेकिन मोला आहुति के सुगंध मोर नाक में आवत हवय। मोला लगथे तुमन यज्ञ करत हो जंगल में। वरुणाय स्वाहा। विश्वामित्र छोड़ो कोन करही? ओकरे पास हिम्मत हे, अउ कोई ऋषि मुनि मन नहीं कर सकत वरुण के हाथ। कुबेराय स्वाहा। बार बार, बार बार ओकर यज्ञ विध्वंस करथन, बार बार ओकर प्रताड़ित करथन, करवाथन, धमकाथन। तभो ले वो विश्वामित्र ह ना नहीं चेतत हे भैया। ए बार अइसे मजा चखाबो, तो यज्ञ करना भुला जाही। यमाय स्वाहा। स्वाहा। तोर का कहना हे? हाँ, बने कहात हस भाई। बुधाय स्वाहा। स्वाहा। फिर चल, चलबो, ओकर यज्ञ भंग करबो। चल। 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 चंद्राय स्वाहा। स्वाहा। गणेशाय स्वाहा। स्वाहा। शंकराय स्वाहा। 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 अरे, वो पीछे भाग रहा है। गुरुजी, राक्षस बन गया। चल, चल, बैठ।